G20 no rwgwi sap sutra tei lighting bai mwchang riwi tisajagwi tongo Rajakhor Aguli. Naithothok mangphli lukuni mokol sotonjak. G20 no rwgwi songchajak panda sampasuka, abo bai dolai samung tangjak. Chasalo montri okrani yaktwi Oxygen Park o Orchidarium mungwi kwtal kaisa naithothok berai khiri phiyogwi rijakha. Phiyokma pandani yagulo montri okra kok sathani kubuni ha kotorni kwbang adongrok G20 ni bisingtwi haste beraina phainai. Tei hasteni kwbang naithothok thairok berai nainai. Beraimani yagulo borokni ha kotoro phirogwi thangkai hasteni manwi khwnwirok borokni kha phurmao khopjakkhai baniyabo khwlai mano, abo bai hasteni rangthongbo kwrak wngthani chubajaknai hinibo sakha montri okra. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के कारण ये प्रेसिडेंशियल मिला है। तो पहले इंडिया में स्पेसिफिक कुछ सिटी या कुछ जगह था, वहाँ पर डिसीजन हुआ है, लेकिन प्रधानमंत्री जी ने कहा नहीं, नॉर्थ ईस्ट में भी जाना चाहिए, तो इसलिए त्रिपुरा में भी ये लोग आ रहे हैं कल। 2 तारीख से, 2 तारीख ये लोग आएंगे और बहुत सारे जगह हम लोग अभी जहाँ जहाँ, जैसे ये ऑक्सीजन पार्क हुआ, तो ऑर्किड का तो आप देख चुके हैं यहाँ पर, ऑर्किडेरियम तो अभी ओपनिंग किया हम लोग, तो ये लोग आके देखेंगे यहाँ पर कितना वेराइटीज़ ऑर्किड है और कैसे उसका लालन पालन होता है, कैसे ये ग्रो होता है, ये सब के बारे में ये लोग चाहें तो बाद में ये ट्रेनिंग भी ले सकते हैं और हम लोग की तरफ से पूरा विस्तारित इन लोगों को बताना है। दूसरी चीज़ है, यहाँ पर जिस तरह पेड़ वगैरह, बहुत किस्म का पेड़ वगैरह है यहाँ पर, तो इसके बारे में भी इनको जानकारी होगा। त्रिपुरा में कैसा कैसा बांस से शुरू करके हर किस्म का यहाँ पर पेड़ यहाँ पर है। और ये जगह जो है, करीब करीब 30 हेक्टर, 30 हेक्टर्स। 30 हेक्टर लेके ही ये जगह है। मतलब ये माणिक्य डायनेस्टी से शुरू हुआ ये, तो हम लोग उसको काफ़ी अच्छी तरह से डेवलप किए हैं। और ऐसे बहुत लोग यहाँ पर आते भी हैं, तो मॉर्निंग वॉक भी करते हैं। और ये ऑक्सीजन पार्क हम लोग कहते हैं, क्योंकि अगरतला शहर में बैठ के ऐसा ऑक्सीजन एरिया मिलना बहुत मुश्किल है। तो ये हमारे लिए बहुत ही अच्छा जगह है। और ये तो कल यहाँ पर योगा भी होंगे, तो ये लोग आएंगे जो बाहर से, कम से कम European country, German, Brazil, Pakistan, ये चाइना, बहुत सारे जगह से आ रहे हैं लोग, डेलीगेट्स। तो यहाँ पर कॉन्क्लेव भी होगा। कॉन्क्लेव आप जानते हैं, हमारा जो ये हापानिया में जो टीआईडीसी का हॉल है, उसमें होगा। और सिपाहीजला में भी ये लोग जाएंगे, रुद्रसागर में भी जाएंगे। तो इस तरह हम लोग वेन्यू बनाया, उज्जयंत प्रसाद भी जाएंगे। तो इस तरह त्रिपुरा का जो कृष्टि संस्कृति, ये दिखाना है इनको, और क्या क्या प्रोडक्ट है हम लोग का त्रिपुरा का, ये भी इनको सामने रखना है, ताकि फ्यूचर में ये लोग अगर घर लौट के जाएंगे अपना अपना देश में, तो त्रिपुरा इंडिया में ये जगह भी क्या क्या चीज़ यहाँ पर मिलता है, इनको मालूम होगा। और इससे हम लोग का, मतलब, एक तो बिजनेस में भी काफ़ी सुविधा होगा। बहुत सारे चीज़, बहुत चीज़ खरीदेंगे और ऑर्डर देंगे, तो ये सुविधा हम त्रिपुरा के तरफ से, त्रिपुरा गवर्नमेंट की तरफ से ये लोग, हम लोग बनाए। तो आज अच्छा लगा ये पर, ये आके, पहली बार मैं आया हूँ, आज तक आया नहीं। तो आप लोग के माध्यम से मैं सबको कहता हूँ, त्रिपुरा वासी को, पूरा इंडिया को कहता हूँ, ये लोग आए और देखें और इसका आनंद लें। Rajakhor Agulini Nitaini Kokthum, Bureau Report, Khumpui.